तमाम आयल मेहमानन के दिली तौर वेलकम कयां थी। अस्सलाम वालेकुम। सभिनी खे विमेंस डे मुबारक हुजे। मुज़ाहिरती शायरी आहे मुंहिंजी औरत ते। हवा की बेटी को आबरू की इज्जत पे न रखना है इब्ने आदम। हवा की बेटी को आबरू की इज्जत पे न रखना है इब्ने आदम कि इसकी इज्जत ही तेरी इज्जत और इसकी शान ही तेरी शान। ये कोई कहता है कि बीबी मरियम, ये कोई कहता है कि बीबी मरियम तेरे दामन में जो पला है। ये कोई कहता है कि बीबी मरियम तेरे दामन में जो पला है वो एक मर्द खुदा के बिन भी तेरा बेटा बन के ही जी रहा है। ये ठोस हकीकतों की हकीकतों का एक छोटा सा सिरा है कि बिन तुम्हारे इब्ने आदम, कि बिन तुम्हारे इब्ने आदम बिनते हव्वा ने एक ऐसा जनीन पैदा किया कि जिसने बेजुबानी की जुबां में अपनी माँ के बेदाग दामने पाक की इस कदर की है तर्जुमानी कि बिनते हव्वा समझ गई है, कि बिनते हव्वा समझ गई है कि बिन तुम्हारे इब्ने आदम बिनते हव्वा की एक कदर व मंजिलत है, आबरू है और कमाल पर है। कि बिन तुम्हारे इब्ने आदम बिनते हव्वा की एक कदर व मंजिलत है और आबरू है, कमाल पर है। मैं एक बेटी हूँ है फ़ख्र मुझको, मैं बिनते हव्वा हूँ है फ़ख्र मुझको, मैं एक बेटी हूँ है फ़ख्र मुझको। साईं तव्हांजी इजाज़त सां सिंधीअ में कुछ लफ़्ज़ कुछ दफ़ा आज़माई कई अथमि। ओ अमां ॾिस मूं ते कुतो भौंके थो, ओ अमां ॾिस मूं ते कुतो भौंके थो, ज़ोर ज़ोर सां रोज़ चए थो, ज़ोर ज़ोर सां रोज़ चए थो तूं कुझ नाही मां सभु कुझ हाँ। तूं कुझ नाही मां सभु कुझ हाँ। पासरीअ मां निकिती आहीं इन लाइ काफ़ी ट्रेडी आहीं, पासरीअ मां निकिती आहीं इन लाइ काफ़ी ट्रेडी आहीं, पर तोखे मां ठीकु कंदुसि अमां मूंखे डपु लॻे थो, अमां मूंखे डपु लॻे थो हिन वहशी कुते खां जंहिंजे हथ में मज़हब आहे, जंहिंजे हथ में मज़हब आहे, जो ख़ालिक़ ते कूड़ घड़े थो, जो ख़ालिक़ ते कूड़ घड़े थो। इन लाइ तूं मां कुझ बि नाहियूं, इन लाइ तूं मां कुझ बि नाहियूं, इंसानियत बि काशे नाहे, हू कंहिं धीउ जो पीउ बि नाहे, हू कंहिं धीउ जो पीउ बि नाहे, हुनखे कोई जीउ बि नाहे। अमां हू ख़ालिक़ ते कूड़ हणे थो, अमां हू ख़ालिक़ ते कूड़ हणे थो। हाजी जल मूं पाण पढ़ियो आहे, हाजी जल मूं पाण पढ़ियो आहे, ख़ालिक़ पाण चवे थो हर मख़लूक खे सोची सम्झी मूं मादी जुज़े मां ठाहियो आहे, हर मख़लूक खे सोची सम्झी मूं मादी जुज़े मां ठाहियो आहे। हाणे मूंखे को डपु नाहे, हाणे मूंखे को डपु नाहे, कुतो केॾो बि पियो भौंके, मूंखे का परवाह बि नाहे, मूंखे का परवाह बि नाहे। मूंसां ख़ुदि ख़ुदा जो आहे, मूंसां ख़ुदि ख़ुदा जो आहे, मूंसां ख़ुदि ख़ुदा जो आहे। थैंक यू सो मच।